श्रीदशमहाविद्यास्तोत्र श्रीपार्वत्युवाच नमस्तुभ्यं महादेव विश्वनाथ जगद्गुरो श्रुतं ज्ञानं महादेव नानातन्त्रतवाननत् इदानीं ज्ञानं महादेव गुह्यस्तोत्रं वद प्रभो कवचं ब्रूहि मे नाथ मन्त्रचैतन्यकारणम् मन्त्रसिद्धिकरं गुह्यं मोक्षेधायकम् श्रुत्वा मोक्षमवाप्नोति ज्ञात्वा विद्यां महेश्वर श्रीशिव उवाच दुर्लभं तारिणीमार्गं दुर्लभं तारिणीप्रदं मन्त्रार्थं मन्त्रचैतन्यं दुर्लभं स्वसाधनम् संसानसाधनं योनि साधनं ब्रह्मसाधनं क्रियासाधनकं भक्ति साधनं मुक्तिसाधनं तौ प्रसादादेवेशि सर्वा सिद्ध्यन्ति सिद्धया ॐ नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्क्षोभकरीं विद्या जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमाला विभूषितां हरार्चित्तां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौर वर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरी सिद्ध विद्याधरङ्गणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनि सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गां दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्र तारामुग्रगणैर्युतां नीलां नीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गीं श्यामघटितां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथ प्रपूजितां श्रीं दुर्गां धनदामन्न पूर्णां पद्मां सुरेशिं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरीं बालां बलागणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवधेयां सनातिनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्बासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनां देवीं लोलजिह्वां सुरेशीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासामट्टहासा प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नभालाञ्च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूमाञ्च बङ्गलामुखीं
सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां साराञ्च मन्त्रसिद्धये। इत्येवं च वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं परं पठित्वा मोक्षमाप्नोति सत्यं वै गिरिनन्दिनी। कुजवारे चतुर्दश्यां मायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमाप्नुयात्। त्रिपक्षे मन्त्रसिद्धिस्यात् स्तोत्रपाठाद्विसङ्करी। चतुर्दश्यां निशाभागे निशिभौमेष्टमी दिने। काली तारा महाविद्या षोडशी भुवनेश्वरी। भैरवी छिन्नमस्ता च विद्या धूमवती तथा। बङ्गला सिद्धविद्या च मतङ्गी कमलात्मिका। एतादश महाविद्या सिद्धविद्या प्रकीर्तिताः।